शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिरविद्यानगम्यं वन्दे विष्णुभवहरं सर्वलोकैकनाथं कस्तूरीतिलकं ललाटपटलै वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं वेणुकरै कङ्कणं सर्वाङ्गै हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलीकूपे स्त्रीपरिवेशितो विजयते गोपालचूडामणि मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं करुणीरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। हे राम पुरुषोत्तमा नरहरे नारायण केशवा गोविंदा गणध्वजा गुणनिधि दामोदर माधवा। हे कृष्ण कमलापते द्विपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदोराम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसंवासनं बालीनिर्धनं संवितरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णं तत् श्रीरामायणम्।